मनशक्ति हिट्स प्रेजेंट्स। बोली बोली छठी मैया की। डीजे अमित तिवारी तीनों दिन से तिवई लोग भूखल बाटे हो। देखी ना होई सबके मुहवा सूखल बाटे हो। तीनों दिन से तिवई लोग भूखल बाटे हो। देखी ना होई सबके मुहवा सूखल बाटे हो। सोप के हुरौरे से अरजिया करेला कि दीनानाथ रथवा चढ़ के आई बेरे अरघिया के भइल बा। कि दीनानाथ रथवा चढ़ के आई बेरे अरघिया के भइल बा। बोले बोले छठी मैया की। डीजे अमित तिवारी तिवई लोग अर्घ लेके बाड़े सब खा बोहे शीतल लहरी बड़ी लागो तारे जा। कोरी नहीं रउआ तेरे बाबा उगिया जे रउआ सबेरे बाबा। सोप के हुरौए एक टकिए देखेला कि दीनानाथ रथवा चढ़ के आई बेरे अरखिया के भइल बा। कि दीनानाथ रथवा चढ़ के आई बेरे अरखिया के भइल बा। बोली बोली छठी मैया की। डीजे अमित तिवारी राइटर सलेंदर राउर करेले पुजाई पिंटू धन राज पपा बहदाया बरसाई। रोहेला उ रोजे मगने बाबा आ रोजे राउर गावेला भजने बाबा। सब कोई मिलके राउर परतिया करेला कि दीनानाथ रथवा चढ़ के आई बेरे अरखिया के भइल बा। कि दीनानाथ रथवा चढ़ के आई बेरे अरखिया के भइल बा।